ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गम् जन्मज दुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहन करुणाकरलिङ्गम् रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपरिवेष्टितशोभितलिङ्गम् दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गम् परमपदं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेच्छिव सन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वं शिवार्पणम् त्रिशाखैः बिल्वपत्रैश्च अच्छिद्रैः कोमलैः शुभैः तव पूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम् कोटिकन्या महादानं तिलपर्वतकोटयः काञ्चनं शैलदानेन एकबिल्वं शिवार्पणम् काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनम् प्रयागे माधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम् इन्दुवारे व्रतं स्थित्वा निराहारो महेश्वरा नक्तं हौष्यामि देवेश एकबिल्वं शिवार्पणम् रामलिङ्गप्रतिष्ठा च वैवाहिककृतं तथा तटाकादि च सन्तानम् एकबिल्वं शिवार्पणम् अखण्डबिल्वपत्रं च आयुतं शिवपूजनम् कृतं नाम सहस्रेण एकबिल्वं शिवार्पणम् उमया सह देवेश नन्दिवाहनमेव च भस्मलेपन सर्वाङ्गम् एकबिल्वं शिवार्पणम्
सालग्रामेषु विप्राणां तटाकं दशकूपयो यज्ञकोटिसहस्रस्य एकबिल्वं शिवार्पणम् दन्तिकोटिसहस्रेषु अश्वमेधशतक्रतौ कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम् बिल्वानां दर्शनं पुण्यं स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् सहस्रवेदपाठेषु ब्रह्मस्थापनमुच्यते अनेकव्रतकोटीनाम् एकबिल्वं शिवार्पणम् अन्नदानसहस्रेषु सहस्रोपनयनं तथा अनेकजन्मपापानि एकबिल्वं शिवार्पणम् बिल्वाष्टकमिदं पुण्यं यः पठेच्छिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति एकबिल्वं शिवार्पणम् प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजम् भवद्भव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गणेरुण्डमालं तनौ सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालम् जटाजूटगङ्गोत्तरं गैर्विशिष्यं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे मुदामाकरं मण्डनं मण्डयन्तं महामण्डलं भस्मभूषाधरन्तम् अनादिं ह्यपारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे वटाधो निवासं महाट्टाट्टहासं महापापनाशं सदा सुप्रकाशम् गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गिरीन्द्रात्मजा सङ्गृहीतार्धदेहं गिरौ संस्थितं सर्वदा पन्नगेहम् परब्रह्म ब्रह्मादिभिर्वन्द्यमानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे कपालं त्रिशूलं कराभ्यां दधानं पदाम्भोजनं राय कामं दधानम् बलिवर्धयानं सुराणां प्रधानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे शरच्चन्द्रगात्रं गणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनेशस्य मित्रम् अपर्णाकळत्रं सदा सच्चरित्रं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे हरं सर्पहारं चिताभूविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारम् श्मशाने वसन्तं मनोजं दहन्तं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे स्वयं यः प्रभाते नरः शूलपाणे पठे स्तोत्ररत्नं त्विह प्राप्य रत्नम् सुपुत्रं सुधान्यं सुमित्रं कणत्रं विचित्रैः समाराध्य मोक्षं प्रयाति सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालं
ओङ्कारे त्वमलेश्वरम् प्रज्वल्यां वैद्यनाथं च धाकिल्यं भीमशङ्करम् सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणास्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं कृष्णेशं च विशालके एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति। नमो भूतनाथं नमो देवदेवं नमः कालकालं नमो दिव्यतेजं नमः कामभस्मं नमः शान्तशीलं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् सदा तीर्थसिद्धं सदा भक्तरक्षं सदा शैव पूज्यं सदा शुद्धभस्मं सदा ध्यानयुक्तं सदा ज्ञानकल्पं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् श्मशानं भयानं महास्थानवासं शरीरं गयानां सदा चर्मवेष्टं पिशाचं निशोचं पशूनां प्रतिष्ठं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् फणीनागकण्ठे भुजङ्गाद्यनेकं कडेरुण्डमालं महावीरशूरं कटिव्याघ्रचर्मं चिताभास्मलेपं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् शिरशुद्धगङ्गा शिवा वामभागं बहुदीर्घकेशं सदा मान्त्रिनेत्रं फणीनागकर्णं सदा फालचन्द्रं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् शूलधारं महाकष्टनाशं सुरेशं वरेशं महेशं जनेशं धने चारुहीशं ध्वजेशं गिरीशं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् उदासं सुदासं सुकैलासवासं धरानिर्धरं संस्थितं ह्यादिदेवम् अजाहेमकल्पद्रुमं कल्पसेव्यं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् मुनीनां वरेण्यं गुणं रूपवर्णं द्विजासं पठन्तं शिवं वेदशास्त्रम् अहो दीनवत्सं कृपालं शिवं हि भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठं भजे पार्वतीवल्लभं नीलकण्ठम् सदा भावनाथं सदा सेव्यमानं सदा
भक्तिदेवं सदा पूज्यमानं मया तीर्थवासं सदा सेव्यमेकं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् गङ्गातरङ्गरमणीय जटाकलापं गौरी निरन्तर विभूषित वामभागम् नारायणः प्रियमनङ्गमदापहारं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् वाचामगोचरमनेकगुणस्वरूपं वागीश विष्णुसुरसेवितपादपीठम् वामेण विग्रहवरेण कणत्रवन्तं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् भूताधिपं भुजगभूषणभूषिताङ्गम् व्याघ्राजिनाम्बरधरं जटिलं त्रिनेत्रम् पाशाङ्कुशाभयवरप्रदशूलपाणिं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् सीतांशुशोभितकिरीटविराजमानौ फालेक्षणानलविशोषितपञ्चबाणम् नागाधिपारचितभासुरकर्णपूरौ वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् पञ्चाननं दुरितमत्तमतङ्गजानां नागान्तकं दनुजपुङ्गवपन्नगानां दावानलं मरणशोकजराटवीनां वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् तेजोमयं सगुणनिर्गुणमद्वितीयम् आनन्दकन्दमपि राजितमप्रमेयम् नागात्मकं सकलनिष्कळमात्मरूपं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् आशां विहाय परिहृत्य परस्य निन्दा उपेरतिं च सुनिवार्य मनस्समाधौ आदाय हृत्कमलमध्यगतं प्रदेशं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् रागादिदोषरहितस्वजनानुरागं वैराग्यशान्तिनिलयं गिरिजासहायम् माधुर्यधैर्यशुभगं गरलाभिरामौ वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् वाराणसीपुरपतेः स्तवनं शिवस्य व्यासोक्तमष्टकमिदं पठिता मनुष्या विद्यां श्रियं विपुलसौख्यमनन्तकीर्तिं सम्प्राप्य देहविलये लभते च मोक्षम् विश्वनाथाष्टकमिदं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। विश्वेश्वराय नरकान्तकतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकं
भक्तप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुःखभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। चर्माम्बराय शवभस्मविलेपनाय हारेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मल्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नामप्रियाय नरकार्णवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। मुक्तीश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरवाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् अजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकारमाकाशवासं भजेऽहं। नमामीशमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं कराळं महाकालकालं कृपालं गुणागार संसारसारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभासी शरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा रसस्थालबालेन्दु कण्ठे भुजङ्गा। चलत्कुण्डलं शुभ्रनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि।
चण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डं भजे भानुकोटिप्रकाशं त्रयीशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कल्याण कल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्द सन्दोह मोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मधारी न यावत् उमानाथ पादारविन्दं भजन्ति हलोके परे वानराणां न तावत् सुखं वापि सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवास न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा देव तुभ्यं जराजन्म दुःखौघतातप्यमानं प्रभो पाहि शापान्नमामीश शम्भो रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरतुष्टये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति ओंकारबिन्दु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मादोंकाराय नमो नमः ओंकारबिन्दु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मादोंकाराय नमो नमः ओंकाराय नमो नमः नमन्ति मुनयः सर्वे नमन्त्यप्सरसाङ्गणाः नराणामादिदेवानां नकाराय नमो नमः नकाराय नमो नमः ॐ मं महत्तत्त्वं महादेवप्रियं ज्ञानप्रदं परम् महापापहरं तस्मात् मकाराय नमो नमः मकाराय नमो नमः ॐ शिं शिवं शान्तं शिवाकारं शिवानुग्रहकारणं महापापहरं तस्मात् शिकाराय नमो नमः शिकाराय नमो नमः वाहनं वृषभो यस्य वासुकी कण्ठभूषणं वामशक्तिधरं देवं वकाराय नमो नमः वकाराय नमो नमः ॐ यं यकारे संस्थितो देवो यकारं परमं शुभं यं नित्यं परमानन्दं यकाराय नमो नमः यकाराय नमो नमः ॐ यः क्षीराम्बुधिमन्थनोद्भव महाहालाहलं भीकरं दृष्ट्वा तत्र पलायिता सुरगणा नारायणादिन्तदा नारायणादिन्तदा
सम्पीत्वा परिपालय जगदिदं विश्वाधिकं शङ्करम् सेव्यो नः सकलापदं परिहरन् कैलासवासी विभुः षडक्षरमिदं स्तोत्रम् यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति ह्यपमृत्युभयं कुतः ह्यपमृत्युभयं कुतः यत्कृत्यं तन्न कृतं यदकृत्यं कृत्यवत्तदाचरितम् उभयो प्रायश्चित्तं शिव तव नामाक्षरद्वयोच्चरितं तव नामाक्षरद्वयोच्चरितं शिव शिवेति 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 वा भव भवेति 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 वा हर हरेति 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 वा भज नमः शिवमेव निरन्तरं भज नमः शिवमेव निरन्तरम् जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम हराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरस्फुरद्रुगन्धसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणि निरुद्धदुन्दरापदि कृचिद्दिगम्बरे मनोविनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गळस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तुभूतभर्तरि सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणि विधूसराङ्घ्रिपीठभु भुजङ्गराजमालया विबद्धजाटजूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभा निपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः कराळफालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वलद्धनञ्जयाहुतिकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनि त्रिलोचने मतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुरत् कुहूनिशीधिनि तमः प्रबन्धबन्धकन्धर निलिम्पनिर्झरी धरस्तनोतु कृत्तिसिन्धुरः कलानिदानबन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमच्छटा विडम्बिकण्ठकन्धरारुचि प्रबन्धकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अगर्व सर्वमङ्गला कला कदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मथान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे जयत्पदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमस्फुरत् धगद्धगद्विनिगमत्कराळफालहव्यवट् धिरिद्धिरिद्धिमिध्वनं मृदङ्गतुङ्ग मङ्गलध्वनिक्रम प्रवर्तित प्रचण्डताण्डव शिवः दृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रयो गरिष्ठरत्नलोष्टयो सुहृद्विपक्षपक्षयो तृणारविल्दचक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समं प्रवर्तयन् मनः कदा सदा शिवं भज
भजे कदा निलिम्प निर्झरी निकुञ्ज कोटरेव सन्विमुक्त दुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विमुक्तलोललोचनो ललाटफाललग्नकशिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन् नरो विशुद्धिमेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनं विदेहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतम् यः शम्भुपूजनमिदं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्ता लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः। ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार मुख्य बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय। शिवाय गौरीवदनारविन्दसूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषभध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय। वसिष्ठकुम्भोद्भवगौतमार्य मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय। यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय। ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय। नमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वर नमस्ते वृषभारूढ नकाराय नमो नमः। महादेवं महात्मानं महापातकनाशनं महापापहरं वन्दे मकाराय नमो नमः। शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवमेकं परं वन्दे शिकाराय नमो नमः। वाहनं वृषभो यस्य वासुके कण्ठभूषणम् वामे शक्तिधरं वन्दे मकाराय नमो नमः। यत्र कुत्र स्थितं देवं सर्वव्यापिनमीश्वरम् यल्लिङ्गं पूजये नित्यं यकाराय नमो नमः। नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्याम्। ॐ निधनपतये नमः।
ॐ निधनपतान्तिकाय नमः ॐ ऊर्ध्वाय नमः ॐ ऊर्ध्वलिङ्गाय नमः ॐ हिरण्याय नमः ॐ हिरण्यलिङ्गाय नमः ॐ सुवर्णाय नमः ॐ सुवर्णलिङ्गाय नमः ॐ दिव्याय नमः ॐ दिव्यलिङ्गाय नमः ॐ भवाय नमः ॐ भवलिङ्गाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ शर्वलिङ्गाय नमः ॐ शिवाय नमः ॐ शिवलिङ्गाय नमः ॐ ज्वलाय नमः ॐ ज्वललिङ्गाय नमः ॐ आत्माय नमः ॐ आत्मलिङ्गाय नमः ॐ परमाय नमः ॐ परमलिङ्गाय नमः ॐ एतः सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रम् पवित्रम् ॐ शिवो महेश्वरः शम्भुः पिनाकेशशेखरः वामदेवो विरूपाक्षः कपर्दे नीललोहितः शङ्करः शूलपाणिश्च कट्वाङ्गी विष्णुवल्लभः शिपिनी अम्बिकानाथः श्रीकण्ठो भक्तवत्सलः भवः सर्वः त्रिलोकेशः शितिकण्ठः शिवाप्रियः उग्रः कपर्दे कामारी अन्धकारसूदनः गङ्गाधरो ललाटाक्षः कालकालः कृपानिधिः भीमः पौरुषहस्तश्च मृगपाणिर्जटाधरः कैलासवासी कवची कठोरः त्रिपुरान्तकः वृषाङ्को वृषभारूढो भस्मोद्धूलितविग्रहः सामः प्रियः सर्वमयः त्रयमूर्तिरनीश्वरः सर्वज्ञः परमात्मा च सोमसूर्याग्निलोचनः अवीर्यज्ञमयः सोमः पञ्चवक्त्रः सदाशिवः विश्वेश्वरो वीरभद्रो गणनाथः प्रजापतिः हिरण्यरेता दुर्धर्षो गिरीशो गिरीशोनखः भुजङ्गभूषणो भर्गो गिरिधन्वा गिरिप्रियः कृत्तिवासः पुरारातिर्भगवान् प्रथमाधिपः मृत्युञ्जयः सूक्ष्मतनुर्जगद्व्यापी जगद्गुरुः व्योमकेशो महासेन जनकश्चारुविक्रमः रुद्रो भूतपतिर्स्थाणुरविर्गुण्युर्दिगम्बरः अष्टमूर्तिरनेकात्मा सात्विकः शुद्धविग्रहः शाश्वतः कण्डपरशुरजः पापविमोचनः रुडः पशुपतिर्देवो महादेवो व्ययो हरिः कोशदन्तभिर्व्यक्तो दक्षाध्वरहरो हरः भगनेत्रभिदव्यक्तः सहस्राक्षः सहस्रपातु अपवर्गप्रदोऽनन्तस्तारकः परमेश्वरः एवम् श्रीशिवदेवस्य नाम्नाम् अष्टोत्तरम् शतम् श्रीशिवाष्टोत्तरशतनामस्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीदक्षिणामूर्तिस्तोत्रम् मन्दस्मितस्फुरितमुग्धमुखारविन्दकन्दर्पकोटिशतसुन्दर दिव्यमूर्तिम् आताम्रकोमलजटाघटितेन्दुलेखम् आलोकये वटतटीनिलयम् दयाळुम् कन्दलितबोधमुद्रम् कैवल्यानन्दसंविदुन्निद्रम् कलये कञ्चन रुद्रम् करुणारसपूरपूरितसमुद्रम् जय देव महादेव जय कारुण्यविग्रह जय भूमिरुहावास जय वीरासनस्थिता जय देव महादेव जय कारुण्यविग्रह जय भूमिरुहावास जय वीरासनस्थिता जय कुन्देन्दुपाठीर पाण्डुराङ्ग गजापते जय विज्ञानमुद्राक्ष मालावीणालसत्करा जयेतरकरन्यस्तपुस्तकास्तरजस्तमः जयापस्मारनिक्षिप्त दक्षपादसरोरुहा जय शार्दूलचर्मैकपरिधानलसत्कटे जय मन्दस्मितोदार मुखेन्दुस्फुरिताकृते
जयान्ते वासिनिकरैरावृतानन्दमन्दरा जय लीलाजितानङ्गा जय मङ्गलवैभवा जय तुङ्गपृथूरस्क जय सङ्गीतलोलुपा जय गङ्गाधरा सङ्गा जय शृङ्गारशेखरा जयोत्सङ्गानुषङ्गार्य जयोत्तुङ्गनगालया जयापाङ्गैकनिर्दग्धा त्रिपुरामरवल्लभा जय पिङ्गजटाजूट घटितेन्दुकरामरा जय जातु प्रपन्नार्ति प्रपाटनपटूत्तमा जय विद्योत्पलोल्लासि निशाकरपरावरा जया विद्यान्धतमस ध्वंसनोद्भासि भास्करा जय संस्कृतिकान्तार कुठारासुरसूदना जय संसार सावित्र तापतापितपादपा जय दोष विशालीढ मृतसञ्जीवनौषधा जय कर्तव्यदावाग्नि दग्धान्तरसुधाम्बुधे जयासूयार्णवामाग्रजनतारणनाविका जया हन्ताक्षिरोगाणामतिलोकसुखाञ्जना जयाशा विषवल्लीनाम् मूलमाला निकृन्तना जयाघतृणकूटानाममन्दज्वलितानला जय मायामदेभः श्रीविदारणमृगोत्तमा जय भक्तजनस्वान्त चन्द्रकान्तैकचन्द्रमा जय सन्त्यक्तसर्वाश मुनिकोकदिवाकरा जयाचलसुताचारु मुखचन्द्रचकोरका जयाद्रिकन्यकोत्तुङ्गकुचाचलविहङ्गमा जय हैमावती मञ्जु मुखपङ्कजबम्भरा जय कात्यायनी स्निग्धचित्तोत्पलसुधाकरा जयाखिलहृदाकाश लसद्युमणिमण्डला जयासङ्गसुखोत्तुङ्ग सौधक्रीडनभूमिपा जय संवित्सभासीमा नटनोत्सुकनर्तका जयानवधिबोधाब्धि केलिकौतुकभूपते जय निर्मलचिद्र्योम्नि चारुद्योतितनीरदा जयानन्दसदुद्यान लीलालोलुपकोकिला जयागमशिरोरण्य विहारवरकुञ्जरा जय प्रणवमाणिक्य पञ्जरान्तः शुकाग्रणीः जय सर्वकलावार्धि तुषारकरमण्डला जयाणिमादिभूतीनाम् शरण्याखिलपुण्यभूः जय स्वभावभासैव विभासितजगत्त्रया जय खादिधरित्र्यम् च जगज्जन्मादिकारण जयाशेष जगज्जाल कलाकलनवर्जिता जय मुक्तजनप्राप्य सत्यज्ञानसुखाकृते जय दक्षाध्वरध्वंसिन् जय मोक्षफलप्रदा जय सूक्ष्मजगद्व्यापिन् जय साक्षिञ्चिदात्मका जय सर्पकुलाकल्प जयानल्पगुणार्णवा जय कन्दर्पलावण्य दर्पनिर्भेदन प्रभो जय कर्पूर गौराङ्ग जय कर्मफलाश्रया
जय कञ्जदलोत्सेक भञ्जनोद्यतलोचन जय पूर्णेन्दु सौन्दर्य गर्वनिर्वापणानन जय हासश्रियोदप्त शरच्चन्द्र महाप्रभा जयाधर विनिर्भिन्न बिम्बारुणिम विभ्रमा जय कम्बु विलासश्री धिक्कारि वरकन्धरा जय मञ्जुल मञ्जीर रञ्जित श्रीपदाम्बुज जय वैकुण्ठ सम्पूज्य जयाकुण्ठमते हरा जय श्रीकण्ठ सर्वज्ञ जय सर्वकलानिधे जय कोशादिदूरस्थ जयाकाश शिरोरुहा जय पाशुपतध्येय जय पाश विमोचका जय देशिक देवेश जय शम्भो जगन्मया जय शर्व शिवेशान जय शङ्कर शाश्वता जयोङ्कारैक संसिद्ध जय किङ्कर वत्सला जय पङ्कज जन्मादि भाविताङ्घ्रियुगाम्बुजा जय भर्ग भवस्थाणो जय भस्मावकुण्ठना जय स्तिमित गम्भीर जय निस्तुल विक्रमा जयास्तमित सर्वाश जयोदस्तारिमण्डला जय मार्ताण्ड सोमाग्नि लोचनत्रय मण्डिता जय गण्डस्थलादर्श बिम्बितोद्भासि कुण्डला जय पाषण्ड जनता दण्डनैकपरायणा जयाखण्डित सौभाग्य जय चण्डीश भाविता जयानन्तान्तकान्तैक जय शान्त जनेडिता जय त्रय्यन्त संवेद्य जयाङ्गत्रितयातिगा जय निर्भेद बोधात्मन् जय निर्भाव भाविता जय निर्द्वन्द्व निर्दोष जयाद्वैत सुखाम्बुधे जय नित्य निराधारा जय निष्कल निर्गुणा जय निष्क्रिय निर्माय जय निर्मल निर्भया जय निःशब्द निस्पर्श जय निरूप निर्मला जय नीरस निर्गन्ध जय निःस्पृह निश्चला जय निःसीम भूमात्मन् जय निष्पन्द नीरधे जयाच्युत जयातर्क्य जयानन्य जयाव्यया जयामूर्त जयाचिन्त्य जयाग्राह्य जयाद्भुता जयाच्युत जयातर्क्य जयानन्य जयाव्यया जयामूर्त जयाचिन्त्य जयाग्राह्य जयाद्भुता इति श्रीदेशिकेन्द्रस्य स्तोत्रम् परमपावनम् पुत्रपौत्रायुरारोग्य सर्वसौभाग्यवर्धनम् सर्वविद्याप्रदम् सम्यक् अपवर्गविधायकम् यः पठेत् प्रयतो भूत्वा स सर्वफलमश्नुते दाक्षायणीपतिदयार्द्रनिरीक्षणेन साक्षादवैति परतत्त्वमिहैव धीरः न स्नानदानजपहोमसुरार्चनादि धर्मैरशेष निगमान्तनिरूपणैर्वा अवचन चिन्मुद्राभ्यामद्वैतम् बोधमात्रमात्मानम् ब्रूते तत्र च मानम्
पुस्तकभुजगाग्निभिर्महादेवः कटिघटितकरटिकृत्तिः कामपि मुद्राम् प्रदर्शयन् जटिलः स्वालोकिनः कपाली हन्तमनो निलयमातनोत्येकः श्रुतिमुखचन्द्रचकोरम् नतजनदौरात्म्यदुर्गमकुठारम् मुनिमानससञ्चारम् मनसा प्रणतोऽस्मि देशिकमुदारम् इति श्रीपरमहंस परिव्राजकाचार्यवर्य श्रीसदाशिव ब्रह्मेन्द्र विरचितम् श्रीदक्षिणामूर्तिस्तोत्रम् सम्पूर्णम्।